अगर आप एसएस म्यूजिक से जुड़े रहना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। साहित्य रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा बाजार। पलंग को हमरो उड़ा देला हुस्न सैया में भरल बा घुट घुट के जोसे हो पलंग को हमरो उड़ा देला हुस्न हो सैया में भरल बा घुट घुट के जोसे हो मुहावा पर डाल देला चादर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तल देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तल पलंग को हमर उड़ा देला हुस्न हो सैया में भरल बा कुट कुट के जोसे हो मुहावा पर डाल देला चादर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तल देखे में पिया पातर ये को दिन देवे नया तो म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। साहित्य रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा। मोटा भातार से होला परेशानी कहत रहली सखी राजा रानी हाय हाय मोटा भातार से होला परेशानी कहत रहली सखी राजा रानी से जे पकड़े नी हम माई माई छोड़े नाही उबाड़े कसाई छेना ले आवे हमरा खातो देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर। साहित्य रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा बाजार। बॉडी में उनका बड़ी बाटे पावर घरे फटाफट मोहब्बत के टावर हाँ बॉडी में उनका बड़ी बाटे पावर घरे फटाफट मोहब्बत के टावर खाली रहे न कबो हमर ओखर खोजे के परी नहीं कबो दोसर गरज बर छीटे लखा दो देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर। अच्छा साहित्य रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा। निकला गेले मतलबी मोतीलाल हर घड़ी में मोरा राखे ले ख्याल निकला गेले मतलबी मोतीलाल हर घड़ी में मोरा राखे ले ख्याल कबो ना याद ला नोहर के याद हो बाड़े यार मोरा मरद के बाद हो राजू शर्मा करिला याद देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर पलंग को हमरो उड़ा देला हुस्न हो सैया में भरल बा कुट कुट के जोसे हो मुहावा पर डाल देला चादर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर देखे में बड़े पिया पातर ये को दिन देवे नया तर। साहित्य रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा।